ओलगी जोहार होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना ख़द्दी धुड़िया डंडी मेन्तओन। हाँ, माफी ननके का अक्कुन मौसम मल्ला मुदा, सिलेबस जे रई टूड़ना बचना नलख नू सिलेबस जे रई आलरिन पहटा ती बेपहटा डंडिन पाड़ती ची। तो निम्है चाड़ बेसे कत्था रहचा आंगे ना एंगन डंडिन तेंगना मना लगी। तो ई डंडी जे रई, एन ख़द्दी धुड़िया तेंगोन बालदन। तो ई डंडी जे रई, इदिन सीजीएल गही सिलेबस नू सज्जका रई। संगे संगे इदिन क्लास 9, 10, 11, 12, बीए, एमए अरा बीएड गही सिलेबस नू हूँ सज्जका रई। हाँ, तेरा डंडी गही लिरिक्स एन निमा गे कमेंट बॉक्स नू चिआ लगोन। नीम डंडी गही रागेन मेन्ना अरा झोकना गही चिहुट ननके। तो डंडी गही रागे ई लेखा रई, नीम डंडिन झोंके दव लेकन। हाँ, तेरा डंडी गही रागे ई लेखा रई। ई कैले कतानू बीड़ी अरगा लगी जुड़ा कड़सन ललागी रे, जुड़ा कड़सन ललागी। ई अयोगी कैले कतानू बीड़ी अरगा लगी जुड़ा कड़सन ललागी रे, जुड़ा कड़सन ललागी। ई अयोगी कैले कतानू बीड़ी अरगा लगी जुड़ा कड़सन ललागी रे, जुड़ा कड़सन ललागी। ई अयोगी कुकु मया बिंडो बिंडो मया कड़सा पिलु मया लगेरा लागी रे, पिलु मया लगेरा लागी। ई अयोगी कुकु मया बिंडो बिंडो मया कड़सा पिलु मया लगेरा लागी रे, पिलु मया लगेरा लागी। ई अयोगी कैले कतानू बीड़ी अरगा लगी जुड़ा कड़सन ललागी रे, जुड़ा कड़सन ललागी। ई अयोगी कुकु मया बिंडो बिंडो मया कड़सा पिलु मया लगेरा लागी रे, पिलु मया लगेरा लागी। ई अयोगी कुकु मया बिंडो बिंडो मया कड़सा पिलु मया लगेरा लागी रे, पिलु मया लगेरा लागी। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झोकचकर हन और नीम एंग्है वीडियोन ईरकर अदिगे ढेर बग्गे धइन और निमा गे डंडी दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन ईरा गे।